एगो गीत गले बनी तहरा पर कि जे कर खर्चा चलत बा हे कर खास करके जब न तंग करती आई कि जे कर खर्चा चलत बा अरे इज्जत बेच के ओके माला पहना के का होई तंग करबे तो कहो पूरा जन्मनी हो तंग करबू तो कुछ कहा जाए। अरे पगली तोहनी की ना बुझल कि सबहनी कलाकार के बियाह हो गई हे करो हो जाई आ तोहनी के इतना तंग करबू सतगु आइलो भड़क जाई हमारे के अयोध्या भेज देबू सब कि कुंभ में हम ना जाके नागा साधु बन जाई बिया जब प्रदेश में सारे कलाकार लोग कुंभ नहा लिए बाकी हमारे गोलू राजा जी कुंभ नहीं नहाए तो तोहरा नहीं पाप कइले बनी कि कुंभ जाके नहाई हम भी कुंभ नहाने नहीं गए तो कहे फेर में बाड़ू कुंभ होए नहाए गइल बा हमर मित्र लोग जे पाप कइले बा गलती कहतनी भाई तू गइल हो बाकी हम इहे सोचले हैं तू तो महापापी हो पापी ऐसे कहतनी कि भाई हम बाकी देखो भाई 2025 में छोड़ दलो 24 में बड़ी भइल बा विवाद हम आज तक निजी जीवन में सोचब केहू सोची अदिति हो कस अदिति भी जाना तरी कि अदिति के पहले के कलाकार के हम साथ दिहले बनी सही बात केहू संगे झगड़ा करके ना उनका के आगे बढ़ावे खातिर उहे अनुपमा रहली कि सर कहले बड़ी आज गोलू जी कहले उहे निशा होई कि आजो माने ली अनुपमा माने ली तो कहे के मतलब ये है बा हाई करे बात सुनाई कहे के मतलब ये बा कि अब कम से कम हमारा बारे में गलत मत चढ़ाओ मत लिखिएगा ठीक है सही लिखिएगा आप लोग अदिति तोर बियाह पहले हो जाए माई करो अपना पियावा से कही हो पहले हम सोचते थे कि शादी नहीं करेंगे बाकी अब करेंगे करबू तो मजा में रहबू जीव बिन देह नदी बिन बारी जीव बिन देह नदी बिन बारी वैसे ही नाथ पुरुष बिन नदी होखे किनारा ना होखे तो नदी बेकार बा नदी में पानी ना होखे तो नदी बेकार बा वैसे ही एगो महिला के जीवन में पुरुष ना होखे तो महिला के जीवन बेकार बा बियाह हो जाए तो कही हो जब बलमा बेदरदी ए भाई भीड़ कुछ चल गइल बिया तो हमनी के नहीं थी जब भगौले अपना मन से गइल बा लोग कमेटी के चलते गइल बा लोग जितने आदमी बा तनी ताली बजा दे तो हम निमन से गा दे जब बलमा बेदरदी बहरा बा तोर बलमा बहरा बा तो का कहबू आ जाई अरे जब बलमा बेदरदी बहरा बा तो गुल गुल बिछवाना का होई जब बलमा बेदरदी बहरा तो गुल गुल बिछवाना अरे का होई तने मेहरारू बन के कह मेहरारू बन के गावा तनी हम एक्टिंग तू कर जब बहरे उड़ल जब बहरे उड़ल गावे के नहीं खे खाली एक्टिंग कर जब बहरे उड़ल गुल छहरावा मान ला कि हई तार 103 होखे अरे जब बहरे उड़ल हमार पति जैया सौतीन रख ले तो कोई नोटी चिप दे है जहर खा के ना मरबू ना काहे खातिर
एकदम ना जब मारे। बहरे उड़त भैया हमारा अमित कुमार सिंह जी कुशीनगर से आइल बानी। हाँ। यहाँ के एगो प्रोग्राम रहल है 9 अप्रैल के, संभव बात 10 के बढ़ा दी हो जाई। जब बहरे उड़त गुल छहरावा, गाना मत भाड़ा पैसा के फेरा में। अरे जब बहरे उड़त गुल छहरावा, अरे तब फूलल फूलावा का होई जब हम आ जाई। औरत कहतिया मिलल हमारा तुम्हारा ओस बड़ुए, देह नहीं हर के आइल जोश तस बड़ुए। तो पहला बार तो राजा देखनी है हो, कनी मुस्कान के संगे मारो। अरे यार तुम ऐसे कलाकार हो और लड़कियां तो केवल गा लेती हैं। आपके साथ में मुझे बहुत मजा आता है स्टेज पे। हाँ अइबो करिए से कि हम साफ दिल के लड़का हैं। थोड़ा तुम करे में मजा आवेला कोरी मिलल हमारा तुम्हारा ओस बड़ुए, देह नहीं हर के आइल जोश तस बड़ु। ये दीदी तार बियाह में लंबा टाइम बायो भी। अभी 2 अरे जब मम्मी बने के दिन 2 साल है। फिर भी जब मम्मी बने के दिन लमहरावा, तब किन के खिलाना का होई जब जाहो जाहो। और अच्छा से नाचो, बहुत पैसा मिली। अब भाई कुमार सिंह जी आशीर्वाद दिले बनी। गीत लंबा है बाकी कमे समय में अभी होली है कहूँ नहीं खिगौले। एकरा बाद हम सुनाएंगे आपको। हाँ सुनाई हो राजन चाचा। चाचा कोरी सुर हो सिंगार के करा पर एकरा पर इनका सोनू संग दिल विचारस नय करा पर। जब गोलू बुझाते ना
तहराबा सही बात है। जब गोलू बुझाते ना तहराबा अरे तब बुझा के बुझावाना का हो